जी नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, अज्ज गल्ल करगे डुग्गर दे लोक नायक, जन नायक दी, जि'नें के सच्च दा साथ दिंदे होई एक्सप्लॉयटेशन दे खलाफ अपनी आवाज बुलंद कीती ते कसानें दे हक्कै गल्ला अग्गें आए ते उ'नें कसानें गल्ला अपनी शहादत दित्ती। अज्ज चर्चा करने आं अस बाबा जित्तो जी दी क्हानी उप्पर। बाबा जित्तो हुंदा जन्म कटरे ते रियासी ग्रांऽ दे कच्छ इक ग्हार नांऽ दा ग्रांऽ ऐ, उस जगह होए दा। इं'दे पिता जी दा नांऽ हा रूपो। खु'ल्लियां जमीन बाड़ियां हियां इं'दियां, खु'ल्लियां फसलां हियां, घर खाने पीने गी सब किश खु'ल्ला हा परमात्मा दी दया कन्नै। जि'यां जि'यां बड्डे होए, शुरू दा बड़े धार्मिक विचारें दे हे, सदाचारी सुभाऽ दे हे जित्तो। जि'यां जि'यां बड्डे होए, टैम उप्पर इं'दा ब्याह् होएआ। ब्याह् दे किश साल्लें बाद इं'दे घर देवी स्वरूपा इक धी ने जन्म लेआ। पर बड़ा दुखद हा जे जि'यां इं'दे घर औलाद पैदा होई, उस्सै मौके पर इं'दी पत्नी दा स्वर्गवास होई गेआ। हून इ'नें अपनी बेटी गी इन्ना लाड प्यार कन्नै पालेआ जे उसी मां दे कमी कदें बी मसूस निं होन दित्ती अपनी धी गी। उ'आं दूई बक्खी इं'दी इक चाची ही जोजां, ओह् इं'दी मासी बी लगदी ही ते चाची बी लगदी ही। ओह्दे सत्त पुत्तर हे, सत्ते दे सत्त बिगड़े दे और अजीब गै सुभाऽ दे हे। हून ओह् अंदरो अंदरी इं'दे कन्नै ईर्ष्या करदे होंदे हे। उ'नेंगी लगदा हा कि जिन्नी जमीन बाड़ी साढ़े सत्तें बिच बंडोनी ऐ, उन्नी इं'दे कोल कल्ली ऐ, ते की ना अस किश उपाय करियै इ'नेंगी इत्थां नसाया जाए, इ'नेंगी खत्म करी देचै, ताकि इं'दे हिस्से दी बाड़ी जेह्ड़ी, ओह् बी साढ़े हिस्से आई जावै। तां उ'नें केह् कीता, एह् बुआ कौड़ी 5 साल दी गै ही, तां उं'दे कन्नै शरारतां करना शुरू करी दित्तियां, उ'नेंगी सताना, उ'नेंगी तंग करना शुरू करी दित्ता। उद्धरा दा ग्रांऽ च बी भ्रष्टाचार दा म्हौल बनन लगी पेआ और सच्च दा साथ देने आह्ले बाबा जित्तो तंग पेई गे और आखिरी च उ'नें अपनी बैलें दी जोड़ी ते हल पंजाली चुक्की ते उत्थूं दा ओह् अपनी धी कौड़ी कन्नै मूव होई गे, अपना ग्रांऽ छुड़ेआ ते ताईं जम्मू आह्ली बक्खी ओह् चली पे। इत्थै राजा अजब देव हुंदा शासन हा। ओह् बड़े निक्के हे, हल्ले नाबालिग हे, इस करियै उं'दा राजपाठ जेह्ड़ा हा, ओह् संभाले दा हा उं'दे मामे, दो मामे हे, इक दा नांऽ हा मर्दाना ते दूए दा नांऽ हा वीर सिंह। वीर सिंह अम्ब घरोटे दा रौह्ने आह्ला हा। इ'नें दो जनें उं'दा राजकाज जेह्ड़ा ओह् दिक्खा दे हे उस एरिया दा। बाबा जित्तो उत्थै अपने दोस्त दे घर, जेह्दा नांऽ हा रुल्लो, ओह्दे घर जाइयै 3-4 दिन रेह्। तां गल्लें गल्लें च उ'नें अपने दोस्त कन्नै सनाया, मित्तर गी सनाया कि ओह् चांह्दे न कि इ'नेंगी बी इत्थै कोई शैल जमीन बाड़ी थ्होई जावै, जित्थै राही बाहियै ओह् अपना गुजारा ते अपनी बेटी दा गुजारा करी सकन। तां रुल्लो ने आखेआ कि ठीक ऐ, में थुआढ़े आस्तै तुप्पना कोई जमीन जगह। रुल्लो बाबा जित्तो गी लेइयै घग्गी कोल गेआ। घग्गी बीर सिंह हुंदे कोल कम्म करदा हा, बीर सिंह दा मुलाजम हा। तां घग्गी बाबा जित्तो गी लेइयै बीर सिंह होर गेआ और उ'न्नै जित्तो दा जेह्ड़ा मेला मलाप ऐ, मलाटी कराई बीर सिंह हुंदे कन्नै। बीर सिंह हुंदे कन्नै उ'नें पूरी अपनी व्यथा सनाई कि में चाह्न्नां कोई मिगी जमीन थ्होई जावै, जित्थै राही बाहियै अ'ऊं मेह्नत करां ते साढ़ा गुजारा बी होई जावै। हून बीर सिंह होरें आखेआ कि ठीक ऐ, में तुगी बाड़ी दिन्ना, पर जेह्ड़ी फसल होग, ओह्दा चौथा हिस्सा तूं मिगी देना पौना ऐ। बाबा ने आखेआ, "ठीक ऐ।" होई गल्ल तैऽ। तां बीर सिंह ने इक रक्ख जमीन ही, इ'यां रक्कड़ जंगल जाड़ हे, 8 कनाल जमीन उ'नें बाबा जित्तो गी दित्ती ते उ'नें आखी ओड़ेआ कि लिखत पढ़त होई गेई, भाई, चौथा हिस्सा तो असेंगी देना, बाकी थुआढ़े कोल रौह्ना। एह् जमीन जेह्ड़ी ही, एह् शामे चक्क दे कच्छ ही और छड़े इत्त जंगली कीड़े मकोड़े और जंगली जानवर फिरदे होंदे हे, की के जंगल जाड़ गै हा एह् बिल्कुल। पर बाबा जित्तो ने इन्नी मेहनत कीती, दिन रात इक करी दित्ता और उस जमीन दा जेह्ड़ा काया पलट करी ओड़ेआ। उसी शैल गुड्डियै, बनाइयै, उत्थै कनक राही, दिखदे दिखदे टाइम टाइम उप्पर उ'नें फसल दी देखभाल कीती, तां दिखदे दिखदे फसल इन्नी शानदार होई जे लोक दूरा दूरा दा फसल दिक्खने गी आंदे हे कि एह् जेही कनक कदें उ'नें दिक्खी दी निं ही, इन्ना इन्ना मुट्टा दाना, इन्नी बधिया फसल त्यार कीती दी ही। इ'यां गै एह् गल्ल पुजदे पुजदे वीर सिंह हुंदे कोल पुज्जी गेई जे बाबा जित्तो ने बड़ी शैल फसल पैदा कीती, चल में बी दिक्खी आन्ना। ओह् बी अपने मुलाजमें कन्नै, उ'नें बंदे अपने ले कट्ठे करियै ओह् गे उठी फसल दिक्खने गी। तां उत्थै ढेर लग्गे दे हे कनकै दे, और दिक्खियै वीर सिंह र्हान होई गेआ कि इन्नी शानदार फसल उगाई दी। हून फसल दिक्खियै ओह्दे मनै च जेह्ड़ा ऐ ओह् लालच बी I गेआ ते उसी लग्गेआ कि नेईं, में गलती कीती, चौथा हिस्सा मंगियै में ते पूरी अद्धी लैनी ऐ। उ'न्नै बाबा जित्तो गी आखेआ कि चौथा हिस्सा निं में लैना ऐ, अद्धो अद्ध में लैना। और उ'न्नै अपने मुलाजमें गी आखेआ कि बोरियां भरो, अद्धी फसल साढ़ी ऐ ते अद्धी एह्दी ऐ। हून बाबा जित्तो परेशान होई गेआ, गुस्से च, तैश च आई गेआ, भाई, मेरी मेह्नत ऐ, मेरी खून पसीने दी कमाई ऐ, तां जेह्ड़ी गल्ल कन्नै पैह्लें तैऽ होई दी ही, उसदे उप्परा मुकरना चंगी गल्ल निं ऐ। एह् अन्याय ऐ, एह् सच्च दे खलाफ कम्म ऐ। और झूठ दे, कोई अगला झूठ बोला दा, ओह्दे पर अगर अस चुप रौह्चै, उसी बर्दाश्त करचै, तां ओह् बी उन्ना गै गुनहगार होंदा जिन्ना झूठ बोलने वाला होंदा। इस गल्ल गी सोचियै बाबा गी बड़ा गुस्सा आया, बड़ा परेशान होई गे। तां उ'नें आखेआ कि तेरी भुक्ख सुक्की कनका कन्नै निं मुक्कनी ऐ, हैं? लै, में एह्दे बिच अपना खून ते अपना मास बी रलाई दिन्ना, तां गै तेरा ढिड्ड भरोना, तां तुगी रज्ज होना ऐ। इन्नी गल्ल आखियै उ'नें कटार जेह्ड़ी ऐ अपने ढिड्डा च मारी लेई और उत्थें गै आत्मदाह करी ओड़ेआ। उं'दे खून कन्नै पूरी फसल जेह्ड़ी ही ओह् रंगोई गेई और सारे र्हान होई गे दिक्खियै मंजर उस जगह दा। तां उसदे बाद बाबा जी दी उत्थै गै फिर समाधि बनी। ओह् जेह्ड़ी कनक ही, जि'नें जि'नें खाद्धी दी ही, उ'नें सारें गी बड़े कश्ट भोगने पे, की के इक सत्यवादी दे खून कन्नै रंगोई दी ओह् फसल ही। बाबा जित्तो उप्पर बनी दियां केई कारकां इस पूरी मार्मिक कथा गी बड़ी खूबसूरती कन्नै दर्शांदियां न। जि'यां कि जिसलै बाबा जित्तो ने शहादत देई ओड़ी, अपना बलिदान देई ओड़ेआ, तां बुआ कौड़ी किन्नी रोई ही, किन्नी तड़पी ही। उसलै ओह्दी उम्र बी निक्की ही और बिल्कुल छोटी बच्ची ही ओह्। उ'न्नै उसी आखेआ कि इक कारक बिच लाइन औंदी, "बुआ बाबे दा पेआ बिछोड़ा, बुआ बाबे दा पेआ बिछोड़ा, बुआ की बाबा लभदा नेईं। चढ़ कोठे बुआ बाजां मारै, धियां निं जम्मेओ कोई।" कुछ ऐसियां लाइनां एह्दे कन्नै सैट्ट कीती दियां कि मतलब बुआ इन्नी परेशान होई कि बुआ सारै तुपदी ही, पर उसी उसदे पिता जेह्ड़े ओह् नजरी निं हे आंदे। फ्ही उत्थै बाबा जित्तो दी समाधि बनी और जिसलै इं'दा संस्कार कीता तां उस्सै चिता बिच सती होई ही बुआ कौड़ी बी। और इ'यां इ'नें दौनें दी उत्थै समाधि बनी दी। उस जगह उप्पर झिड़ी दा मेला बी लगदा ऐ, बड़ा भव्य मेला, जित्थै डुग्गर प्रदेश दे गै लोक शामल निं होंदे, दूरा दूरा दा, पंजाब, हिमाचल, हरियाणा, होर पता निं कुत्थूं कुत्थूं दा लोक आंदे न, सुक्खना करदे न, मन्नतां मंगदे न, और बाबा और बुआ कौड़ी उं'दियां मुरादां पूरियां करदे न। और आखदे न कि जि'नें जि'नें ओह् कनक खाद्धी दी ही, उं'दे खानदान दे अजें तक झिड़ी मेले च आंदे न ते बाबा कोला माफियां मंगदे न। उत्थै बाबा दियां केई कारकां, केई वारां उत्थै आइयै जेह्ड़े कलाकार न, बड़ी खूबसूरती कन्नै गांदे न, और ओह् कारकां सुनियै असें उं'दी पूरी क्हानी पता चलदी ऐ, और बड़ी मार्मिक कथा ऐ उं'दी। बाबा वैष्णो देवी दे अनन्य भक्त हे। जिनें दिनें ओह् ग्हार रौंह्दे हे, तां डेली ओह् माता दे दरबार जंदे हे, रोज। फिर इक बारी उ'नें माता गी मत्था टेकेआ कि माता रानी, में रोज निं आई सकदा, रोज बड़ी चढ़ाई चढ़ियै ते में, घर दे बी कम्म होंदे, खेतीबाड़ी दा बी होंदा, करसानी दा बी होंदा। तां माता ने सुखने च आइयै आखेआ कि कोई गल्ल निं, तूं निं आ, हून में तेरे कोल आगी। इ'यां गै माता दे चरणें दा जेह्ड़ा जल हा, पानी हा, ओह् उं'दे घरै कोल गै पुज्जी आया। अज्ज बी उत्थें बड़ा भव्य आलीशान मंदर ऐ, ग्हार जित्तो मंदर। उत्थें लोक दूरा दूरा दा आंदे न, सुक्खना करदे न। अगर कोई बे औलाद होंदा ते ओह् मत्था टेकदे न और माता रानी उं'दे घर जेह्ड़ा ऐ ओह् औलाद कन्नै उं'दियां गोदां जेह्ड़ियां भरदी ऐ। लोक फिर सुक्खन चढ़ाने जंदे न उत्थें। बाबा ते बुआ कौड़ी दियां उत्थें बी मूर्तियां बी हैन। ते इ'यां करियै उत्थें चढ़दा दिक्खो केह् ऐ, बुआ कौड़ी बड़ी निक्की ही तां उं'दे खलौने जि'यां गेंद, गुड्डी जां कोई टायज, खलौने केई किस्म दे कुड़ियें आह्ले, ओह् लोक उत्थें बुआ कौड़ी दे नांऽ दे चाढ़दे न और अपनियां मुरादां जेह्ड़ियां न पूरियां करांदे न। माता रानी झोलियां भरी भरियै उ'नेंगी दिंदी ऐ। ते इ'यां गै झिड़ी मेले च बी बड़ियां रौनकां होंदियां, बड़ा किश होंदा। अगर जाओ, उत्थें दे नज़ारे दिक्खियै पता चलदे न। हर साल एह् मेला जेह्ड़ा ऐ, ओह् कत्ते म्हीने दी पुन्नेआ गी लगदा ऐ। और एह् जेह्ड़ी बाबा जित्तो जी दे होने दी जेह्ड़ी कथा ऐ, एह् 525, कोई 550 साल पैह्लें दी एह् गल्ल ऐ, घटनाक्रम ऐ। और उसदे बाद हर साल झिड़ी दा मेला जेह्ड़ा बड़ा गज्जी बज्जियै बाबा जी दी शान बिच, बुआ कौड़ी जी दी शान बिच लगदा ऐ। एह् ही मेरी मुख्तसर जेही गल्लबात बाबा जित्तो ते बुआ कौड़ी दे उप्पर। अगर कुसै गी होर कोई जानकारी होग तां कमेंट बाक्स बिच तुस दस्सेओ। अगले हफ्ते कोई होर जानकारी लेइयै हाजर होगी। उसले तक मी तुस इजाजत देओ। बहुत बहुत शुक्रिया, धन्नबाद तुं'दा।